नजरिया अनन्या रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। डीजे विकास मटियारगढ़ सीतामढ़ी कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे ननदो बिखरल बाबलिया कोठवा झुराइल कैसे बाटे बिखरल बाबलिया रे छिनरो बिखरल बाबलिया कवन टेम्पू वाला तोह से कवन ट्रैक्टर वाला तोह से कैले बल जोरिया रे छिनरो कैले बल जोरिया फाटल कैसे चलिया ये छिनारो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा फाटल कैसे चलिया ये छिनारो गंदा भइल हंगवा रे छिनरो गंदा भइल हंगवा के तोहके धैले कवरिया के तोहके धैले कवरिया आ बिचे रे बजरिया रे छिनरो बिचे रे बजरिया सौले बाहर गलिया चंदन रवि के तू तो सौले बाहर गलिया रे छिनरो सौले बाहर गलिया ओकरे तू बनावे कामे हरी ओकरे का बनावे तू में हरी धरले कबरिया रे छिनरो धरले कबरिया मसौरी रे बजरिया का कर गइल रहू नाना दो पटना सहरिया रे ननदो मसौरी रे बजरिया टेम्पू ड्राइवर से कैसे ट्रैक्टर ड्राइवर से कैसे लड़ल है